उनके जेके नांग बणजी मूंखे डंग थियूं हणनि पयूं या दादली बि घर कोन कंदई। ये हेडो बार पैदा करे वेठी आ, कोई भी तो वट सबूत कोने। मानू तुझे राज जा मरन या मुझे राज जा, पर इन सभिनी जो खून तुझे कंध में पवंदो। लायो टोपियूं पटका औरतुनि वारियूं पातियूं पाए वनी घरनि में वेही रहो। हिक हिक कातल खे चोटे चोटे मारी दुसनाली। मुझो बार हरामी तो सडियो वने, चाची जी रखीले तो चयो वने। हिम्मत वारी मेहनत वारी मुझी न्याणी लाली बेगैरत कीअं थी बणजी सके। गैरत वारी तो के केड़ी खबर है ता तो औलाद जे विछोड़े जो दर्द छा थींदो आ। सिंध जी मुखे मुझो पुट आणे दे। महारानी अदा खमीसा हे तू छा तो चई, मां ऐं जमाल त छा, पर मुंहिंजो पूरो राज तोखां कंधो कोन कढाईंदो। तूं रुगो हुकुम कर त असांखे करणो छा आहे। वरियम तोड़े जो तुंहिंजो सॼो राज असां सां गॾु हुजे तॾहिं बि असीं अलादाद खां कमज़ोर आहियूं बाबा। मुराद मीर हसन सां घटि नाहे करणी, रुगो तुंहिंजो निकाह थी वञे हुन सां हिक हिकाणी ज़रूर करणी आहे। उन्हीअ मुराद वाई सवाई टका चङी कयो। हिन महिल बि तव्हांखे ढेड़नि जी सॼी ज़िंदगी ढेड़नि में गुज़री वई। माण्हू वञी चंड ते पहुता, तव्हां हिते जो हिते पिया था ॾुध विलोड़ियो, पंहिंजे पाण में था पिया विलोड़ विझो। चारों तरफ़ घेरो था कयूं ऐं पोइ गोलियुनि जो मींहुं था वसायूं। पाण ई कुआ बिरणनि मां निकिरी था ऐं हथ मथे कंदा, चवंदा माफ़ी माफ़ी। छो सबर सोटो साण कॾहिं कोई न करे। छा पे सोची सुना साईं, खैर त आहे न। छा सोचींदुसि कंदार, मूं जेतिरो बि इज़तदार बणिजी गुज़ारण जी सोचियो आहे, दुश्मन सम्झो त अलादाद डिघो ई कमज़ोर आहे। तॾहिं त दुश्मन अॼु असांजा नंग खंभे खणी विया आहिनि कमदार। अदा अलादाद खान, अगर असां तुंहिंजा एॾा ई ॾोहारी आहियूं त सोणे मुंहं सां चई छो नथो त तुंहिंजो ॻोठु छॾे वञूं, बाक़ी घड़ीअ घड़ीअ असांखे बेइज़तो छो थो कराए। भॼे हीर छो थी अलादाद जे ॻिची में पई, कहिड़ो तव्हां सां असां बुरो कयो आहे। तूं न ॻाल्हाए कमदार, सुञाणा थी तोखे बि। अलादाद खान छा छा न कयो आहे, छा छा न कयो अथई असां सां। कारी बाह असांजे कंध में विधई, इन जे चवण ते ई त जमाल असांजे घर में घिरियो। मथो मुंहिंजे पुट जो बि त अलादाद खान जे चवण मुताबिक़ ई फाटो। मुंहिंजे धीउ खे मीर हसन धिके अलादाद जे ज़ोर ते कढियो आहे। उन खां पोइ हा मीरा 2 लख रुपयनि जा संग जा वठी हाणे संग नथी ॾे, सो बि अलादाद जे ज़ोर ते। अञा थो पियो चवे त अलादाद जे सां न ॻाल्हाए, हुन छा कयो आहे। वरी जे संग ॾिनई त मुंहिंजी ॾोहो जमाल खां अगवा कराई। बस कर माई, बस। मर्द माण्हू मरी विया थी या जो तूं ओताक ते अकेला छा मां छा पई चई। कहिड़ियूं जुठियूं कयूं थमाए, जुठियूं त तो असां सां कयूं न। 101 जुठ कई अथई। विख विख ते असांजो नकु कटींदो रहियो आहे। भला मूंखे ॿुधाए त असां तुंहिंजो ॾोहो कहिड़ो कयो आहे। तूं हिते ओताक में बि ॾियारी न हण, जेको बि ॻाल्हाइणो आहे त सावण खान खे चओ त अची ॻाल्हाए। तो ॻाल्हाए चुको, घणो थियो। उनखे कहिड़ा बोस्के जा पटका ॿधराया आहिनि अलादाद खान। हथ सां मुंहिंजी नोह खणाई अथव, हाणे हथ सां। कमदार तो मीर हसन ऐं बहार मुंहिंजी नोह खणाई आहे। तव्हांजे हूंदे केरु पेर पाईंदो हिन ॻोठ में। जमाल खे कहिड़ी ताक़त आहे। माहिर मुड़साई खे वञी चओ त अची हिते मूंसां फ़ैसिलो करे, बाक़ी तूं इहा पक पक बंदि कर। घणो थियो। फ़ैसिलो त तोसां कंदासीं अलादाद खान,
पहिरियों हिन ॻोठ मां लॾो खणो, पोइ ॾिसूं त तूं कीअं थो मन मानियूं करें। लॾो पोइ खणो पोइ, पहिरीं फ़ैसिलो कयो। जेकॾहिं मां ॾोही थियसि त ही बनियूं ॿार तव्हांखे ॾेई ऐं तव्हां हथे ख़ाली हलियो वेंदो, हथे ख़ाली। चङो, ॾिसूं था त तूं ॾोही आहे या न आहे। इहा सभु ख़बर खोड़ीअ ते पवंदी। हा, ईअं न आहे औलादाद खान त रुगो को ज़मींदार आहे, पगदार आहे त सभु वागा तुंहिंजे हथ में आहिनि। असां मिसकीननि जी बि का इज़त आहे। रखो रब ते, फ़ैसिले करण वारो उहो मथे बि वेठो आहे। हा, चमो पाणी वॾो अध बची वियो अथई। अम्मा लाली, अम्मा लाली बेचारी। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। मां तो ता कुर्बान थिया, असल तुंहिंजा पैर धोई पिया। अम्मा असां ग़रीबनि ते तो वॾा वड़ कया आहिनि, ऐं तुंहिंजा थोरा त क़बर ताईं बि न लाहे सघनि था। वे अदी लाली वे अम्मा वे। हिकु दफ़ो ॿीहर तुंहिंजो एहसान थियो मुंहिंजे मथां। तूं ॿीहर मुंहिंजी हयाती बचाई। हयाती ॾियण वारी रब जी ज़ात आहे। मां केरु थींदी आहियां कंहिंजी हयाती बचाइण वारी। अम्मा ॻाल्हि त ॿुध, इन मीर हसन खे ॾिस, सिर तिरी ते रखी इन जमाल ऐं वरियाम सां जेको मुक़ाबलो कयो अथसि। वाह छोकरा वाह। मूंखे ख़बर आहे त मीर हसन मुंहिंजो बहादुर भाउ आहे, पर बहादुर हुअण सां गॾु हू थोरो बेवकूफ़ बि आहे। ना अम्मा न, मीर हसन खे बेवकूफ़ बनाइण वारो बि इहो सावण आहे, पर शुक्र रब जो मीर हसन समझी वियो अथसि। हाणे हा बसि अल्लाह साईं इन ई सम्झ ते क़ाइमु रखेसि। ॿुध मासी मीरा, अॼु दादलीअ जो निकाह आहे न? हा मां ॿुध, छो ख़ैर त आहे? मासी, मां जेका ॻाल्हि तोखे चई हुई, तोखे उहा यादि आहे या न? हा अम्मा, इहो जेको तो इहो 10 लख ॾंड ऐं 2.5 तोला सोन हक़मार में उहा थी ॻाल्हि करी न। लाली मूं ने सावण सां टके तोरे ॻाल्हायो थोमांसि। हा, ॾाढो भलो कयो अथई मासी। दादली, तूं हिकु ॻाल्हि ॿुध, तोखे ॾुख ज़रूरु थींदो, पर मूंखां न पुछजांइ त इहो मां छो थी चवां। लाली भेण, कहिड़ी ॻाल्हि? तुंहिंजे फ़ाइदे जूं मां तोखे सभु ॻाल्हियूं ॿुधायूं अथमि, पर हिकु ॻाल्हि अञा रहिजी वई आहे। तोखे ज़हर जी गोरीअ जहिड़ी ज़रूरु लॻंदी, पर इन्हीअ में ई तुंहिंजो फ़ाइदो आहे। मां इहा वरी कहिड़ी ॻाल्हि? देर न कर अम्मा, तकड़ में ॿुधा ॿुधा। दादली, तूं कॾहिं बि दिल मुराद खे औलाद पैदा न करे ॾिजांइ। छा तुंहिंजो मतिलब त मां सॼी ज़िंदगी बे औलाद हुजां? न दादली, तूं बे औलादी न, बे औलादी मां आहियां। तुंहिंजे बदिरां तुंहिंजे औलाद खे जनम मूं ॾिनो आहे। अम्मा ये वरी कीअं? दिल मुराद खे इहा ॻाल्हि कॾहिं बि न ॿुधाइजांइ त लाली दिल मुराद जे ॿार जी माउ आहे, न त दादलीअ जो घर बर्बाद थी वेंदो। मासी लाली भेण, मां ॿिनि ॻाल्हियुनि सां गॾु तुंहिंजी इहा ॻाल्हि बि चङी तरह सम्झी वई आहियां। तूं दिलि जाए कर। सिंध जी न्याणी महाराणी, सिंध जी न्याणी महाराणी। अलादाद खान, ई खमीसो खबर उहे माण्हू आहिनि जिन मीरा ऐं दादली खे अगवा कयो।
सो बि खमीसे जे चवण ते। केर सोचे तो मीरा ही दादली अगवा थी है? हाँ? भले हिन अलादाद खान की थी ऐं भेण अगवा थी है। भेण अगवा थी है अलादाद खान जी। जमाल किथे है? अलादाद खान वरियाम ज़ख्मी आहे। जमाल उनखे अस्पताल खणायो आहे। मीरा ही दादली किथे है? भाउ अलादाद खान वो पंहिंजे घर में आहिनि। मीर हसन मुर्सी करे उन्हनि खे आज़ाद करायो आहे। कमदार जी सोना साईं। बाबा इन बिनी अमरान मां हथ कढो तो वञनि ॻोठ। ठीक आहे सोना साईं। न अलादाद खान बड़ी मुश्किल साधन कमीनन के मूं पकड़ियो आहे जेके ॿ बीठा आहिनि। के मूं पकड़ियो आहे इन्हनि जा हथ पेर ॿधी मां तो वटि पेश कयो आहे। इन मतलब तो मुझी का भी हैसियत तो वटि न आहे। अलादाद खान मुझो फैसलो ॿुध। इन टिनी जा जॾहिं लाश वेंदा न तॾहिं वरियाम ऐं जमाल जूं अखियूं खुलंदियूं। असां सां जमाल हिन खमीसे ई वरियाम जी दुश्मनी आहे। असांजी दुश्मनी हिननि जे राज सां न। मीर हसन थोरो सोच बाबा। हिननि जे राज में नंढा ॿार पोड़ा पका ज़ालू औरतूं हूंदियूं बाबा। हिननि खे मारे करे असीं हिननि जे मिटनि माइटनि जूं बदौं नथा खणणु चाहियूं। हिननि खे आज़ादु कयो बाबा। वञणु ॾियो हिननि खे। चलो तव्हां वञो ऐं वञी पंहिंजनि माइटनि सां मिलो। ऐं हा जेकॾहिं तव्हां में गैरत जो टको बि हूंदो न त मुंहिंजे राज ॾांहुं ॿीहर अखि खणी कोन ॾिसंदो। रावण खान चओ भाउ अलादाद खान। तूं वञ ऐं हींअर जो हींअर तयारी कर। अॼु हिन खमीसे खान जे साम्हूं हिन जी नुंहुं जो निकाह तुंहिंजे पुट सां थियो। अॼु जो अॼु वञ तूं तयारी कर रावण खान। ईअं ई थींदो अलादाद खान। हिन खमीसे मंडे मूंसां घणियूं जुठियूं कयो आहे। हिन जे अखियुनि जे आॾो मुंहिंजे पुट दिल मुराद जो निकाह थींदो। हा हिन जे अखियुनि जे आॾो। तव्हां वञो। जे जमाल ऐं वरियाम गैरत वारा हूंदा न त खमीसे खान खे अची आज़ादु कराईंदा। हाणे हलो चलो मुंहिंजे अखियुनि जे आॾो चलो। रईस अलादाद असीं वञूं था पर जेकॾहिं झेड़ो खुटाइणो अथव त चाचे खमीसे ऐं रईस वरियाम वारनि खे मारजो न। महीने जी मोहलत थो ॾियांव महीने जी न त खमीस जी लाश ॾियारे मोकिलींदोसांव। हाणे चलो हलो हितां। हल खानू हल। अलादाद खान कई न पंहिंजो फैसलो कई इन्हनि खे आज़ाद। हाणे फैसलो कीअं थींदो आहे? सोढो सोढो तोखे ॿुधाईंदो त फैसलो कीअं थींदो आहे। कमदार जी सोना साईं। ही खमीसो असांजो दुश्मन ई सही पर वीचारो असांजो महिमान आहे। हिन जो ख्यालु रखी कमदार। ठीक आहे सोना साईं। मां तोखां पुछां थो त तूं अलादाद वटि वई छो? मुंहिंजो चाचे जो पुटु हो। मुंहिंजो हियाब जो फाटे वई मांसि ईदयूं मुबारकूं ॾियण। मां वई मांसि आईनूं ॾेखारण त अलाह दादड़ा खान तो असां सां कहिड़ियूं चङायूं कयूं हिन। केतिरियूं केतिरियूं जुठियूं कयूं थी। अहिड़ी हालत करे आई आहियांसि अहिड़ी हालत करे आई आहियांसि जो ॾेहनि खे ॾस ॾींदो ज़िंदगीअ भर यादि हूंदसि। भला ॻाल्हि त ॿुध। मां तोखे पंहिंजो पटको त कोन ॿधायो आहे जो तूं अलादाद खान वटि वञी एतिरो ॻाल्हाए आई आहीं। छो मूंखे ॻाल्हाइण लाइ बात कोन्हे छा? अलाह दादा सां ॻाल्हाए न थी सघां। मां चवां थो पंहिंजो वात बंदि कर। हरू भरू अलाह दाद खान जे अॻियां असांखे ॾिठो न कर। न न तूं कोन थो ॾिठो थे। तूं अलाह दादा खे मिठो आहे। हा तुंहिंजी भाटीअ तुंहिंजी सिफारिश उते करे छॾी आहे। कोन थो तूं ॾिठो थे। अब्बा जेकॾहिं ना मां अलादाद खे वञी हक़ सच चई आई त कहिड़ी अरबा ख़ता थी वई अम्मा खां। बस कर खानज़ादी तोखे कहिड़ी ख़बर? अलादाद जे माण्हुनि त मासी मीरा दादली खे बचायो आहे। अरे अब्बा हाय वाह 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 जी ॻाल्हि कई अथई। इहा तोखे ख़बर न आहे
त खणाइण वारो बि पाण अलहदाद त वरी मोटाए अचण वारो बि अलहदाद। चोरनि जी बि नानड़ी त साधन जी बि सौटी। माच करे वे लठ खणी अहिड़ो त कुटियई ईअं कुटियई जे सारियूं कुट पियूं आहिनि। अलहदाद खान खणी उगरो मुड़ुस आहे पर एतिरो किरियल न आहे जो पंहिंजे राज जूं इज़तूं ॿिनि जे हथां खणाईंदो। बराबर ओ किरियल न आहे पर तव्हांखे केरे छॾियो अथई कंहिंजे अखियुनि खणण जहिड़ा न रहिया आहियो। तूं घणियूं ॻाल्हियूं न कर, घोट संभराए। निकाह अलहदाद खान जे उताक में थींदो, सो बि खमीसे जे साम्हूं। वाह अड़े वाह अब्बा, जमाल ई वरियाम वारनि जे हथां असांखे भाउ माराइणो न आहे। तव्हां चओ छा था? हाँ छा था चओ? खमीसो जमाल एॾा ई जेकॾहिं मुड़ुस माण्हू हुजनि हा न, लाली सां पंहिंजे पुट जी शादी पे कराई न, तॾहिं अची दिल मुराद खे मारे वञनि हा त ॾिसां त कीअं मुंहिंजे पुट खे था मारनि। अमां जमाल खे 4 हथ कोन आहिनि, बाक़ी जे मुंहिंजो मौत जमाल जे हथां लिखियल आहे न त बिस्मिल्लाह, बाक़ी मां पंहिंजी मंग कॾहिं बि कोन छॾींदुसि। जी रे जी, मुंहिंजा जवान पुट सफ़ा ॾाॾाणनि ते वियो, ॾाॾाणनि ते निज बिजई निज। अबा तानी पेटी पुट रहिया भली न खां वार वार आज़माए ॾिस। अदा पोइ अलाह जो आसरो उथ संभर, मोड़ ॿध वञी लाऊं लही अच। हा बा थियो तूं बि ज़ाल वारो ॿध मोड़। न मुड़सनि जी मंज़िल मौत ते ख़त्म थींदी आहे। ज़िंदगी में हिकिड़ी जंग आहे, जंग। मुक़ाबला मर्द कंदा आहिनि, मर्द। अव्हां जहिड़ियूं रनूं घर में रुगो अहवाल कंदियूं आहिनि, अहवाल। भलाड़े जान भल सॼी उमिरि वेही होटल ते वक़्तु गुज़ारी, रूपो हुजे या लाबारो, चूंडी हुजे या साटी, तूं लभंदो ई कोन हुए। ॻाल्हियूं थो करे पियो हिमत जूं वॾियूं। हर तुंहिंजो चाचो हलाईंदो हुयो, नाड़ी तुंहिंजो नानो कंदो हुयो, ऐं पाणी जे वारे ते तुंहिंजो पीउ वेंदो। हाँ संभर अड़े छोरा संभर, अॼु रन मुंहिंजे हथां मरी न पवे, रुगो टां टां लॻी पई अथसि। हाल इहो अथसि, घड़ी खन थो वेहे त वरी तो सिधो थी सुम्ही पवे। हे हाणे हलियो आहे नाड़ियूं, हर पाणी, इहो रुगो ॿुधो अथई। अब उथी तयार थी त इहा बि पूरी थिए ॻाल्हि। तुझो यशर बे अकेले मीरसन कयो आहे, बाबा खे बि उताक मां मीरसन अगवा करे वियो ऐं मासी मीरा दादरी खे बि छॾाए वियो। हा जमाल, ऐं अलहदाद इहो बि चयो आहे जेकॾहिं वरियाम ऐं जमाल खमीसे खान खे महीने ताईं आज़ादु न करायो न त पोइ खमीसे जो लाश हुननि खे मिली वेंदो। अदा वरियाम ॿुधी पियो न माण्हू जी ॻाल्हियूं। सभु कुझु थो ॿुधां जमाल, सभु कुझु थो ॿुधां। मां बोड़ो न आहियां। पोइ छा करणु घुरिजे? छा न आहे करिणो, इहो तूं मूं ते छॾ। अलहदाद वटां खमीसो बि आज़ादु थींदो ऐं इहो मीर हसन बि असां वटि अची गोॾा खोड़ींदो। अदा वरियाम तुंहिंजे राज में इहा उमेद रखणु अजाई आहे। जमाल, मुंहिंजूं पंहिंजे राज मथां लखों उमेदूं आहिनि। मुंहिंजा ॿई हमरा मीर हसन हथां मार खाई मोटिया आहिनि। इहे ई हमरा आहिनि अलहदाद खे अहिड़ो त सबक़ सेखारींदा जो छठीअ जो खीर यादि अची वेंदुसि। सिंध जी न्याणी महाराणी, सिंध जी न्याणी महाराणी। सावण खान, निकाह जी मिठाई वठण छा भुलिजी वियो आहीं छा? पहिरीं राज जो मुबारकूं वठ, पोइ राज जो वात मिठो कराए। सावण खान बा मुबारकूं तव्हांखे। बा दिल मुराद बा तोखे मुबारकूं। खैर मुबारक। दिल मुराद खान मुबारकूं ॾियो बा। खैर मुबारक। हा सावण खान, मुबारकूं हुजनि बाबा, मुबारकूं। खैर मुबारकूं, खैर मुबारकूं। तरसो बाबा तरसो। समूरियूं मुबारकूं मूंखे ॾींदा छा?
अरे कुछ मुबारकूं बाबा खमीसे खान खे भी तो दियो उन जी नहो जो भी तो निकाह थियो आ सावण सुठो कोन थो करे मुझे जख्मन ते मिर्च थो मरे नाराज न थी खमीसा खान बाबा नाराज न थी राजवारन जो मुंह मिठो पो कराइंदस पहिरीं तुंहिंजो मुंह मिठो कराइंदस तादली नोह जो निकाह अॼु मुंहिंजे पुट दिल मुराद सां थियो आहे मिठाई जो हक़ तुंहिंजो बि त आहे न तुंहिंजो मुंह मिठो कराइंदस हा ही वठ परे कर नांग जे वात में मिठाई विझण सां नांग जो ज़हर कोन मरंदो आहे ॾह ॾह डंगणदो अथई ॾह ॾह डंगणदो अथई पेरनि में मुंहं में ॾह ॾह डंगणदो अथई यादि कंदे पेर छॾाइजां खमीसो खप्पर नांग खप्पर जो खाधो बचंदो कोन्हे खाई वठ मिठाई खाई वठ परणाई न पुट हाणे पेर झरजां हाणे पेर झरजां पैर तू जल जा खमीसा खान तू पैर जल जा मां तो वांगर घोड़न ते कोन तो हलां इज्जत सां मिठाई खा खमीसा इज्जत सां ये समूरी मिठाई मु तुंहिंजे लाइ त आंदी आहे अच अच मीरसन पुट अच तू बि मुंहुं मिठो कर अॼु दिल मुराद जो निकाह थियो आहे खमीसे जी नो दादली सां अच्छा ही वठ मुंहुं मिठो कर सावण खान दोसा मुझो न भत्ता न बिरादरी ओड़े मिठाई छो खावा मीरसन बाप खैर था यो तू छा तू चई अलादाद खान मां हाणे हिन पीउ ऐं पुट जी शिकिर बि न थोड़ी सड़ चाहियां छो त बस मीरसन बस गंद में लठियूं न हण मां तो चवां त ॿई पीउ पुट हितां हलिया वञो न त अञा गंद किथे थियो आहे गंद त हाणे शुरू थींदो मीरसन खान असां बि तुंहिंजे सिक में कोन था मरूं नथी टिको मुड़स जेतिरो आहे न ओतिरो ई रह चाचा तोॾां मुंहिंजो घणो ई हक़ हिसाब रहियल आहे मता तोखे भुल हुजे त ही मेरा सन तोखे माफ़ करे छॾींदो अलादाद खान तू बि ॿुधी वठ वक्त आयो न हिन पंहिंजे सहुरे सावण खान खां ऐं हिन साले दिलमुराद खां घटि न कंदुसि मीरसन हक़ हिसाब तोसां गॾु मुंहिंजा ॿिनि सां बि आहिनि अल्लाह मालिक आहे इहो तूं नथो ॻाल्हाई जेको ॻाल्हाए पियो मां चङी तरह सम्झां पियो सच थो चवीं सावण सच थो चवीं पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखजां तुंहिंजो बि उहो ई हशर कंदो अलादाद मुंहिंजो ई जमाल जो कयो अथसि हा यादि रखजां परणाई पुट मिठाई पियो खाराए पुट तूं माठ करे वे मंटा अरे असांजे राजूनी ॻाल्हि में तुंहिंजो छा वञे मूंखे ख़बर आहे चङी तरह ख़बर आहे त तूं असांजो केतिरो सॼण आहे हल दिलमुराद पुट पंहिंजी कुंवार वठी घर हल ॾिसूं था त मीर हसन केॾो मुड़स माण्हू आहे कंदार ये वठ मिठाई बाक़ी राज में मिठाई विराए छॾिजां लाली बाबा चङो थियो आहे वे बाबा। मां जी भेण न पर तोखां इहो पुछण आयो आहियां त
ओड़ा दिल मुराद है दादली जी शादी पे थे तू घर में छो वेठी आई? बाक़ी छा मां वञी दादलीअ जी शादी में झुमरियूं पायां छा? मूंखां इहो कहिड़ो सवाल तो करे बाबा? तोखां इहो ई पुछण तो चाहियां जेको तू मूंखां लिकाइण थी चाहीं। बाबा मां तोखां कहिड़ी ॻाल्हि लिकाई आहे? उहा ई ॻाल्हि जेका मूंखे निमाणे ॿुधाई आहे। कहिड़ी ॻाल्हि तूं चवे बाबा? कहिड़ी ॻाल्हि निमाणे तोखे ॿुधाई आहे? छा इहो सच आहे दिलमुराद जी शादी दादलीअ सां तुंहिंजी मर्ज़ी सां पई थिए? हा बाबा हा, मुंहिंजी मर्ज़ी सां इहा शादी थी आहे। छो जो मां हुननि खां पंहिंजो इंतकाम वठण थी चाहियां। इंतकाम? छाजो इंतकाम? पंहिंजी इज्जत जो इंतकाम। दादलीअ जे हथां मां हुननि जी इज्जत इगड़ियूं कराइण थी चाहियां। हुननि जी इज्जत जो जनाज़ो हुननि जे ई कुल्हे ते खणाइण थी चाहियां। लाली थी तोसां बराबर ज़ुल्म थियो आहे, पर जेकॾहिं तूं बदिले वठण बजाए हुननि खे माफ़ करे छॾी त तुंहिंजी महिरबानी थींदी। पंहिंजे हावत हथ रखी पोइ ॿुधाए। मुंहिंजे मथे ते हथ रखी कसम खण मुंहिंजो पोइ चओ हो माफ़ीअ लाइक़ आहिनि। मूंखे ॿुधाए बाबा हो माफ़ीअ लाइक़ आहिनि। जिन विखर विखटी वासी लड़जी मूंखे रात ॾींहुं लंघियो आहे। हुननि जी ज़िलत जो ज़हर मुंहिंजे अंदर में ओतियो आहे। ॿुधाए बाबा त मां उहो केॾां कयां? मां छा कयां? मां तोखे ॿियो कुझु नथो चवां, बस एतिरो चवंदुसि त अधे सावण जे मथे ते बाबे जी पग आहे, बस उन जी इज्जत जो ख्याल रख पुट। वाह बाबा साईं वाह, आखिर सॻो भाउ अथई न, तोखे कीअं न उन जो एहसास थींदो। मीरा टकन किथो संग आहे, टकन किथो संग। झोल दुनिया जो वतो थी, झोल दुनिया जो को मुफ्त जी माइट्री कान्हे का। तर तूं रोज़ रोज़ बीठी हूंदी आहे जाड़ा खान कुत्ते खां बि जाए चाप चायो अथव। हिम्मत वारी